हा। पण आपणे बंजारा समाजेर वात कसे वेरीच कुकाय। हा, हा। गोरमाटी समाजेर वात कसे वेरीच। वात कसे वेरीच महाराज। हा। तम हमेन सेच कळरोच। वा, वा। पण कळताणी आपण कधीतरी चुकरेचा। हा। कळताणी हा, चुकरेचा। कधीतरी चुकरेचा। हा। केरे पाई। हा। लोई ठंडो वेगो रे गोरू रो। बोल, बोल। मागो जोर भगती रो रे। लोई ठंडो वेगो रे गोरू रो। मागो जोर भगती रो रे। लोई ठंडो वेगो रे गोरू रो। लोई ठंडो वेगो रे गोरू रो। लोई ठंडो वेगो रे गोरू रो। गमागो जोर भक्ती रो। वा, वा, वा। अब दसेक वळा। हा। केरी तरी भांडेद। वा, वा। केरी तरी वाते केद। हवा। देखान चार वाते हसाडेरी केद। वा, वा। केनीच कटाळो आयनी। आयनी महाराज। खर वात जर के महाराज। हवा। केनी सांभळू वाटेनी। वाटेनी। खरो मनक्यान। हा। भावरो कोनी। कोनी भावरो। खोटे परेर श्रद्धा जारी कोनी। वा, वा। खोटे परेर श्रद्धा जारी कोनी। जारी कोनी। हवा। एके जागेर ऊपर आज हमारे समाजेरे माई। हा। हरिभक्त परायण बळीराम महाराज रेवाळे बाबेदरी, ये हमारे गुरु माऊली सामती 51 रुपया भेट दिनो, भेटरी बद्दल धन्यवाद। अब आपणे समाजेरे माई जर दिठे, वा। प्रत्येक वातेर ज्ञान छ, हा। पण भक्तीरो जोर कमी वेगो, वा। भक्तीरो जोर कमी वेगो। हा। तम हमार माईरो लोई कधीतरी ठंडो वेगो। वा। लोईन तातो करेर प्रयत्न करा, हा। पण तातो करन काई लढाई करेर छे। हा। तातो करन फक्त मातो चलायेर छ। वा। आज समाजेरे माई बरेचसे छच्या पर education follow up कररे छ। वा, वा। फॉलो अप करेरे बाद, हा, प्रत्येक तांडेरे माईती एकान छच्या पर तरी गव्हर्नमेंट एम्प्लॉई बनरे छ। बनरे महाराज। एकान छच्या पर तरी नोकरीन लागरे छ। हा। केर पाई? हा। स्टडी करेरे पाई। हा। मन इतनेम कूचू। वा। All product once more छ। वा, वा। All product once more छ। हा। Life is the not once more छ। वा, वा। एक बार मळी जिंदगी दुबार मळेनी। हा। बस कधीतरी कामी लगाडा। लगाओ, लगाओ। कुण जगायो भक्तीरो जोर? वा। राणा प्रताप चित्तौडगडेरो। वा, वा। वनखंडे महाल गोगारो। बोल। कोनी छोडो धर्म वीरेरो। लोई ठंडो वेगो रे गोरू। राणा प्रताप चित्तौडगडेरो। हवा। वनखंडेमा, हा, हाल भोगरो। वा, वा। पण वो धर्म छोडो कोनी। हवनी। मरगो। हा। पण ओरो धर्म छोडो कोनी। कोनी छोडो महाराज। पण आपण, हा, आपल्यान जर एखादी मनक्या, हा, दुसरे पंथेरो भळगो, हा, दुसरे पंथेर मनक्या भळगो, वा, वा। आणि वो आपल्याती मोठो सावकार वी, हा, आपल्याती मोठो सावकार वी। डिपार्टमेंटेर माई, हा, आपण सज जर समजा आपण सरपंच छा। वा, वा। आपण सरपंच। सरपंच छा। हा। आणि आंगेरो दुसरे समाजेरो मनक्या, हा, एक झेडपीटीसी छ। हा। पण वन आपण जय सेवालाल किया काई? हवनी, कोनी। वन आपण जय सेवालाल। जय सेवालाल किया काई? हा, कोनी। उ जर दुसरे समाजेरो विये, वा, तो ओर समाजेरे माईती वन राम राम तरी के दिया। के दिया। वन नमस्कार तरी के दिया। हा। अब जास्त करन तो प्रभाती गुड मॉर्निंग। हा। दोपेरती गुड आफ्टरनून। हा। सांजेर गुड इव्हनिंग एक आपण। वा, वा, वा। आपण ये तीन वातेर ऊपर लक्ष देना के। हा। पण वो दुसरे समाजेर मनक्यान तम हम जय सेवालाल केताणी जना जगाड्या। वा, वा। वन धर्म जगायर वात कच महाराज। वा। लोई थंडो वेगो रे गोरू रो। हा। गमागो जोर भक्ती रो। वा। राणा प्रताप वनेर माई, वन खंडेरे माई। हा। हाल भोगो, पण वो धर्म छोडो कोनी। हा। गन्नू महाराज बोरलाल गुडा, ये हमारे महाराजे सामती महाराज, 21 रुपया भेट दिनो, भेटरी बद्दल धन्यवाद। वा, वा। राणा प्रताप, हा, वनेर माई रिदो, वा। पण अत्रातीच कोनी। काई? आला उदल मोबा गडेरो। खंडकेमा भूकेती मररो। वा, वा, वा। कोनी छोडो धर्म वीरेरो। लोई थंडो वेगो रे गोरू। आला उदल मोबा गडेरो। हाव। आला उदल मोबा गडेर। मोबा गडेर। वा, वा। जे वेळेन महाराज। हा। असराज बसराजेर छच्या पर आला उदलेरे पैकी एक दन उदल राजेन एक छोरी। हा। एक छोरी ले जाताणी खंदकेर माई फेक दिनी। वा, वा। 6 महिना वो भुयारेर माई रखाडी। हा। 6 महिना भुयारेम सुतो, भूको रिदो। वा। पण कनाई वरो धर्म छोडो कोनी। कोनी छोडो महाराज। कनाई वरो, हा, धर्म छोडो कोनी। वा, वा। पण आपणेन तो दस्सेक एखादी मनक्या जर एखादी बदला नाको, हा, वा, लगेच बदल जावाचा। वा, वा। ही पार्टी कोनी, हा, दुसर पार्टी चेंज करलाचा। वा, वा। जेवढी ज्यादा मनक्या दिखाय, हा, वा, ओवढी आपण सामील वे जावाचा। वा, वा, वा। जे पार्टीम ज्यादा मनक्या दिखाय, हा, वा, वो पार्टीम आपण सामील। वा। अबेर गतच वेगळीच महाराज हो। हवा, हवा। घरेम चार लोक रच। वा। घरेमा चार लोक रच। चार लोक रच। हवा। ससरो बीजेपीमा। हा। सासू काँग्रेसेमा। वा। बेटा राष्ट्रवादीमा। हवा। अन बोडी काई को टीआरएसेमा। वा, वा, वा। सारी एके घरेमा चार लोक चार पक्षेन चले जाय। वा। एक घरेमा ज एकी वेईनी, हवा, तो आपण तांडेर एकी कना करेवाळ छा? वा, वा। बाणोत हरजा रेवाळे लखमापूर, वो बापुरे सामती 21 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। हा? राठोड कैलास महाराज बोरलालगुडा, ये हमारे महाराजे सामती 21 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। कारण म का केरो छू महाराज, वा, ओतरातीच कोनी, हा, पण एक बाई वेन चलगी, वा, आणि ऊ बाई काई कीदी? काई की? धन्य भाव मीराबाई रो। जोर पीगी जोर भगती रो। कोनी छोडी नाम किसानेरो। लोई धंधो वेगो रे गोरो। धन्य भाव मीराबाई रो। जोर पीगी जोर भगती रो। कोनी नाम छोडी किसानेरो। लोई धंधो वेगो रे गोरू रो। धन्य भाव मीराबाई रो। हवा। जेर पीगी, हा, जोर भक्ती रो। वा, वा। भक्ती रे जोरे रे माई बाप दिनो क जेर जेरेन पीगी। पिलदी, पिलदी। पण मीराबाई जेर पीदी काई? हा। मीराबाई जेर पीदी। जेर पीदी काई? मीराबाई कुणसो जेर पीदी? वा, वा। मीराबाई, हा, कुणसो जेर पीदी? वा। वो जेरेर ऊपर तमाम ध्यान रखाडा। हवा। वोई मीराबाई जेर पीदी। पीदी महाराज। और देखन आपणी मीराबाई जेर पीरी। कई मीराबाई खपका लेन खेतेमा सो जारीच। वोई जेरच पीरीच। आपणी मीराबाई जेर पीरीच। हवा। आपणी मीराबाई, हा, खेतेम फवारणी सारू माटी लान कदी गोख मेलो विये। वा, वा। घरेम कदी गोख मेलो विये। हा। दसेकन लढाई हुई न हुई। हुई, झल्ले जारी खेतेन। ले लेरी दसेकन आराम कर लेरी। वो मीराबाईन जेर जिरगो, तमेन थोडाई जिरेवाळो। हवनी महाराज। आपणेन जिरच काई? कोनी जिर। पण वो मीराबाई, हा, विश्वेम नाम कमाई। वा, वा। स्वर्गवासी जाधव गणपत अंदीगुडा तांडा, वो बापुरे सामती 51 रुपया भेट दिनो, भेटीबद्दल धन्यवाद। कारण का केरो छू, वा, मीराबाई जेर पीगी, तमामेन जेर पीणो वेईनी। हवा। पण तमाम काई पीवा? वा। प्याला पियो हरि नाम का, हा, आंखियां करो लाल। वा, वा। भजन करो भगवान का, दूर दूर भागे काल। वा, वा। प्याला कुणसो पियेर छ? हरी नामेरो। हरी नामेर प्याला पियो। वा। हरी नामेरो प्याला पियो। प्याला पियो। हवा। सेवा नामेरो प्याला पियो। वा। जेता नामेरो प्याला पियो। हवा। वो प्यालाती तम हमारो कधीतरी उद्धार वजाव। वेजावच। वा। पण उद्धार कना करेवाळ छा? हाव, कना। उद्धार कना करेवाळ छा? हाव। हनुमंतरायरो उद्धार वेगो करन हबाल आपण महाराज केरे ते। वा। प्रत्येक गामेम ओर मंदिर छ। छ महाराज। हबाल हमारे शंकर महाराज एक सुंदर वात को। हाव। याडी बापेर सेवा करो। वा। ही सेती मोठ पुण्याई छ। वा, वा। सेती मोठ पुण्याई छ। चारी धाम याडी बापेर पगेर माई छ। हाव। चारी धाम याडी बापेर याडी बापेर पगेर माई छ। वा, वा। पण याडी बापेर आज सेवा करो छो। हाव। आज सेवा करो छो। वा, वा। एवढी छान सेवा छ। मस्त सेवा छ महाराज। एवढी। वलकाणी आव जावच नी, आचोच सेवा। केपर्यंत वलकाणी आवच? म्हणजे याडी देखेपर्यंत वलकाणी आवच, मस्तच मुंडो छ नी, छान ताजा ताजा छ, छान छ, तयार छ। डोकरी डोकरार मुंडोन देखन सेवा कला वलकाणी आव। वलकाणी आव महाराज। जे डोकरार घुरलास गाल विये। वा, वा। जे डोकरी रानू घुरलास गाल विये। हाव, तो सेवा मस्तच ओर। सेवा मस्तच वाटच। वा, वा, वा। पण वो सेवा, हा, पेनार काळेर माई जे सेवा कीदी। वा। पेनार काळेम जे सेवा कीदी। हा, वा। डोकरी डोकरान दाबेन जर गिनी। वा, वा। वो एक बार जर दाबेन लागी तो डोकरान नींद आव जत लगू दाबग। हा, परबाती लगू नींद कोनी जाव। डोकरार परबाती लगू नींद कोनी जाग। 4 वाजता लगू नींद कोनी जाग। आसो दाब। ओसो दाब। अबेरी बोडी दाबरीच महाराज। अबेरी दाबरी तो कचर को कचर नाकरी छे, दाबज न केवणो कजू। अबेरी बोडीर दाबळो। हा। वो दाब जकोणी कळेनी। हा। अन कचरी जकोणी कळेनी। कळेनी महाराज। वो तिटवा दाब नाके के सासू ससरच मत के दे रे। बुडा नाके खतम। हाव। तारो दाबळो ही मत याडी, तू ही मत हमेन बाटी घाली तो ढेर। वा, वा, वा। अतरा प्रसंग बदला नाके। बदलगो, बदलगो। पछ ई सेवा कीदो महाराज। हव। रात दन कदो भगवान राम प्रभु रे पगेन पकड़न रिदो। वा। कारण वन एके जागेर ऊपर, हव, हनुमंतरायन, वा, ते मार्गदर्शन मळो। वा। ऊच मार्गदर्शन हमारे प्रेम सिंग महाराजेन सुद्धा मळो। मळो, मळो। वही भी, हा, वही भी शिष्यत्व भक्ती जगायो। वा, वा। आणि यही सुद्धा, हा, शिष्यत्व भक्ती जगायो। जगायो, जगायो। पण एके जागेर ऊपर के महाराज, हा, जना सीता माता की। काई की? जना सीता माता की। वा। पति राम देवर मारो लक्ष्मण दुखा। दुख भोगी रे राघव तमारे घरे। पति राम देवर मारो लक्ष्मण दुख भोगी रे राधा तमारे घर। दुख भोगी रे राधा तमारे घरे। ए रामेन वनवास सीतान देई। अन भाई सारू लक्ष्मण वने रे माई। ओ भाई सारू भाई नया हित करुणा दुख भोगी। राधा तमारे घर। दुख भोगी रे राधा तमारे घरे। वनवास। हाव। रामेन र। रामेन र। क लक्ष्मणेन र? रामेनच र नी। कैकई माता। हाव। दशरथ राजा रे कन। वा। फक्त रामे सारू वनवास मांगी। मांगी, मांगी। फक्त रामे सारू वनवास मांगी ती। वा, वा, वा। राम वनवासेन जाणू। हाव। मार बेटा भरतेन गादी देणू। गादी देणू। वा, वा, वा। पण सीतान वनवास र काई? कोनी रे, कोनी। र कोनी। हाव। लक्ष्मणेन वनवास र काई? कोनी रे। र कोनी। हाव। पण राम जे वेळेन वनवासेन निकळो। वा। राम जे वेळेन वनवासेन निकळो। हाव। जना सीता माता की, वा, मालक, तू जर वनवासेन जातो वीस, हाव, तो म काई करू कलागो घर। तो म अयोध्यार माई रेताणी। हा। गादी गलीचा सोताणी। वा। पण म आतरेन काई करेवा। हाव। तू वनवासेन जारू तू तारलार म बी वनवासेन आऊचू कलागो। तीन राज्येर बाईर। वा, वा। तीन राज्येर बाईर। बाईर। हाव। जनक राजार छोरीर। वा, वा, वा। जनक राजार छोरीर। दशरथ राजार बोडीर। वा, वा, वा। अन ब्रह्मांडेरो मालक राम प्रभुर धर्म पत्नीर। र, र। कती कमी र काई? काई गरज र वन वनेम जान रेरो? काई सोनो चांदी कमी र काई? कोनी रे, कोनी। पण डिलेपरेर पुरो भूषण काढना की। वा, वा। डिलेपरेर सोनो चांदी काढना की। काढी, काढी। मालकेर सोबत वलकल्य गुंडाळ लिदी। हाव। अंगांग राम लार लार सीता जारे महाराज। वा, वा, वा। जना लक्ष्मणजी लार लार निकळो। वा। राम प्रभु हाकारो लक्ष्मणजीन। हा। लक्ष्मणा। वा। केते बरोबर? हा, डिगरायो। उर्मिला घरेर माई खिचडी कररी ती। देख कलागो वनवासेन जारो छी, मार हातेर दी कोळ तरी खिचडी खालेन जो। राम प्रभु हाकारते बरोबर बाई की। हा। दी कोळ खिचडी खालेन जो। वा, वा, वा। दी कोळ खिचडी खालेन जो। खालेन जो। हा। खालेन जो केते बरोबर लक्ष्मणजी होटो हाकारो बाई मनक्यान। हा। म 14 कतरा दन वनवासेन जारो छू। वा, वा। ई वनवास काटन होटो आये रे बाद। हा, जना आन तार खिचडी खाई कलागो। जना आताणी तार खिचडी खाऊचू। कवडा सत छ बाई। वते लगू ये खिचडीन खराब मत वे देस। वा, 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 वा। 14 वर्ष 27 दन वनवासेर माई रिदो। हाव। जते लगू उर्मिला बाई खिचडी घरेर माई रखाडी। वा। आणि वो खिचडीन खाई सारू लक्ष्मणजी होटो आयो। आयो, आयो। पण आपण बाई मनक्या। आपण बाई। एक बाई काई किदी? चार चार दाडे गे तो परच खपकला पण ठालो मता केरी। केरीच पिसालेना। एक बाई काई किदी? हाव। नव नव बोडी वळानला। वा। शेजारीर माई। हाव। आणि ये शेजारीर माई एक डोकरी। वा, वा, वा। नव नव बोडी वळानला। लाय, लाय। आबेर बोडीन पट्टेन स्वयंपाक आईनी। आईनी महाराज। घ्यासेप स्वयंपाक करे सवय। हाव। लकडीर चुलो मालम छे। छेनी, छेनी। अंगारेर आच मालम छे। वा, वा। आणि वनवर माटी कजो ड्युटीन ऊपर र। हाव। आणि जातू जातू केगो। वा। जातू जातू। केगो। इदे। हाव। तार हातेर स्वयंपाक काई म खान दिठो कोणती। हाव। तार हातेर स्वयंपाकेर चव काई मन कळी कोणती। वा, वा। तू अतरा कर कलागो। आज असो करेस कलागो। आज असो स्वयंपाक करेस। आज मिठो मिठो पोळीच कर कलागो। आज मिठो मिठो पोळी करन खराज। हाव। हनु केते बरोबर। माटी ड्युटीन चलेगो। माटी ड्युटीन चलेगो। हा, बाई काई किती, पोळी। पण येन पटेन पोळी कजकोणच कळेनी। वा, वा, वा। येन, हाव, पोळी कजकोणच कळेनी। कळेनी महाराज। यार बाळन धाटी डोकरी कर। इदे आयनावाळ दादी सरीकी कनकी। केरी कणेक मतले। कोनी, दादी केरो छु मै। वोई भाटाती मेल दिये। कशेन मारी है। मारला। काई भांडरो छु थोडी वो ना। केवढी मारलार लागे तो चकत चलेगी। कोनी, म आचो शिक्षण दिनी बाई, दादी केरो छु। आज तो हमार मस्त डोकरी कनकी। वा। दादी। हाव। माटी आकी तणा तणान केगोच कलागो पोळी करके। हा, मन तो पोळीच करतो आईनी कला। पोळीच करतो आईनी। वा, वा, वा। वर काईच बेटा कलागो। हाव। वर काईच। काई मोठ वात छ कलागो। चणार दाळ्यान शिजा नाकणो। हाव। शिजगी कलतो वन कुंडेम का नाकणो। वा, वा। वर माई दसे गोळ घाल देणो। वा, वा। कच, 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 कच कुट नाकणो। दाळ्यान कुट नाकणो कलागो। अन गौर आटो लेणो। हा। वसळ नाकणो। वा, वा। वर कुच्या कर नाकणो। वा, वा। वर माई दाळ भर नाकणो। हा, वर पोळी थेपडन कर नाकणो। वर लाटन पोळी कर नाकणो। कर नाकणो। हाव। अतरा तो डोकरी शिकाई तिनी। अन वो सांभळगी तिनी। ठीक छ दादी के देर। हाव। वो डोकरीन काई करी, ई तो मनी करता ई तो मनी आवच कलागो। शिकाई जे डोकरीन। हाव। ई तो मनी आवच। हाव। जान कर नाकी। वा, वा। माटी खायन आवगो। आवगो। ड्युटी परती घर आते बरोबर माटीन वाढ दिनी। हाव। माटी खाते बरोबर माटीन टेस्ट आचो वाटो। वा, वा, वा। वा, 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 वा। काई स्वयंपाक बणाई कलागो। काई जेवण बणाई। काई जेवण बणाई। वा, वा, वा। लारे दाड़ माटी जावतू जावतू को। हाव। काले स्वयंपाकेन जोड छे। हा, मस्त लागो कला। वाचो। आज मिठो खायर काई मा इच्छा छे। हाव। आज म होटो आवनी जरा आंग। हा। जबरदस्त हानु खिचडी बणा। वा, वा, वा। जबरदस्त। हानु खिचडी बणा। खिचडी बणा। हाव। अभी डोकरीन काल तो किया मनी करता होच के। हाव। पण आज कशेन पूछेन जाणू। हा, आजी गी। लगेच डोकरी कन गी। गी, गी। दादी। हाव। कालेर तो कोई तू के दिनी, म कर नाकी, माटी खालदो कलागो, शेरा नाको। मस्त शेरागो कलागो। पण आज खिचडी कर कोच, मार बापेन जमेनी कलागो। हाव। डोकरी मातो लगाई। हाव। येन केरी चु कलागो। हा। येन केरी चु। हा, पण मारो शिकलेरीच। मनच शिकान वलटो केरीच कलागो। मनच केरीच, मनी करता हो। हाव। पण येन देखू कलागो, आज वलटो घेर घालन। आज येर परीक्षा लेन देखू कलागो। डोकरी। हा। घेर बदलाई। बदलाई। डोकरी काई किदी? हाव। बेटा। वर कवडीक वात कलागो। खिचडीर काई वात? हाव। सोपी वात। हाव। एक कांदा लेणो। वा। कच कच काट नाकणो। हाव। एक भेजरा लेणो। वा। काट नाकणो। हाव। तसे कोथमी। हा, घाल देणो। काट नाकणो। हा। पाणी वंगार नाकणो। वा, वा। वर माई वो फेक देणो। हाव। अन चावळ घाल देणो। हाव। से घाल दिनी। हा। अतराक वाळून उसक्या लातानी वर माई फेक देणो कला। पसी को वाळू फेक देणो कलागो मा। याडी, ई तो मनी करता होस कला। हाव। ई मनी करतो। मनी करता होस। वा। डोकरीन हानु केगी। हाव। अन घरेन चलेगी। चलेगी। जसो जसो डोकरी किती। हा। वसे से आयटम तयार किदी। वा। फळीर बीजा सहित घाल दिनी। हाव। चावळ। हा। घाल दिनी। वा। पण अतराक वाळू लातानी वर माई फेक दिनी। फेक दिनी। हाव। माटी आयो घर। सांजेर आयो माटी घर। माटी आयो। हात पग धोलदो। वेगो काई स्वयंपाक? हा, वेगो कलागो। या, हाव। तू जसो को वसो किदी चु कलागो। वा, वा, वा। बेसगो जेवणेन। हाव। घाली थाळीर माई वाढ दिनी। वा। माटी जेवणेन बेटो। हा। पेलोच कोळ पाडो। 15-16 वाळू टकडा छ बाय। एक दितो कोनी। पेलो कोळ पाडो। हा। दातेट घालो। कच, कच बाय। जशी मुंडे माईर सरपंच, पोलीस पटल्या, पीए साहेब से कच, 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 कच एकणा दात पडो जुई वाटे। वा, वा, वा। माटी उठो। हा। काई सादा रिसा अतरा वाळू घाली। हवे नी। अतरा उठो। हा। अन आसो कुटो। वा, वा। जना डोकरी साम देखन बरकारी। हाव। डोकरी साम देखन बरकारी। तारो सत्यानाशो, भलती मार खरारी छी कलागो। हाव। काल शिकले न आज मन मनाव केची काई कलागो। हवे, हवे। जो आपण केरी तरी शिकले रे। हा। केरी तरी शिकले रे। शिकले रेचा। पण मनी आव के दे रे। मनी आवच के दे रेचा। येती आपण कधीतरी कमी पड रेचा। वा, वा। पण लक्ष्मणजी केरी तरी शिकेर काम कोनी किदो। हवे। हनुमंतराय केरी तरी शिकेर काम। शिकेर काम कोनी किदो। वा। जे वेळेन वनवासेर माई गे महाराज। हवे। जे वेळेन वनवासेर माई गे। वा। पण लक्ष्मणजी काई किदो? हवे। सीतारामेर पगेमा पडा। वा, वा। यान भाई भोजाईरो असोच जोड रे। मातो बेलताणी देवेन करत करुणा, दुःख भोगी रे। दुःख भोगी रे। रे का रे। लक्ष्मण नित्य नेम हांगोळी वेगी। वा। हांगोळी वेगी तो राम प्रभुर पगु पड जाव। हाव। मोट भोजाई सीता मातार पगु पड। पगु पड जाव। वा, वा, वा। येंदुर पगु पडगो, हा। ओर कामेन लाग जाव। वा, वा, वा। 14 वर्ष 14 दने लगू लक्ष्मणजी फळ तोडन लान रामेन दिनो। वा। पण राम कनाई को कोनी भाई, हा। तू लायो छी। वा। एक फळ तू खो, हा। एक फळ, हा, तू खो। हा। 14 वर्ष 14 दन भूको रिदो महाराज। रिदो, रिदो। भूको रिदो। हा। पण भाई को कोनी करन खादो कोनी, वो वचन समाळे। वा, वा, वा। हनुमंतराया रामेर सोबत रिदो। हा। हनुमान रामेर सोबत रिदो। वा। पण रामेरे आज्ञारे भार कोनी गो। हा। रामेरे आज्ञारे भार कोनी गो करतानी गामे गामेन मंदिर हुए। आज्ञारे भार कोनी गो। हा। कारण आसो आशीर्वाद मळो। हा। हनुमंतरायन राम प्रभु को, हनुमंता। हा। अरे जत मार मंदिर न रिये तो चालिये। पडी तार मंदिर छे। जत मार पूजा न रिये तो चालिये। चालिये। हा। पण प्रत्येक गामेरो ग्राम देवता करतानी, हा। प्रत्येक गामेर माई तारो मंदिर रिये। रिये, रिये। अतरा मोटो आशीर्वाद दिनो। वा। कती मंदिर कोनी विये, हावा। कती डागळो घालन विये, वा। कती चार पत्तर घालन विये, हावा। जत दी घर जरी विये महाराज, हाव तो। तरी वो ते हनुमंतरायरो मंदिर छ। छ, छ। एरो मंदिर छ। एर ऊपर सिंदूर लगा नाके। वा, वा। एर ऊपर सिंदूर लगा। सिंदूर लगा नाके। वा, वा। तो येना आपण थावरेर थावरच आया, हनु मत समजो। हव। हनु मत समजो। हव। आव तू जाव तू मनक्या मंदिरे मुणगेन जातो विये। वा। जना वो मंदिरे साम देखतानी खाली तम नमस्कार कर दो। वा, वा। अन देवे कन काई मांगेर? हव। देव काई पिसा मांगे तो पिसा थोडाई दच। देईनी महाराज। संते कन गे तो संत पिसा थोडाई दच। हव। देवे कन अतरा मांगो। वा। देवे कन हा। अतरा मांगो। वा। फक्त सत्संग घडे द। हव। फक्त सत्संग। सत्संग घडे द। वा। बालबच्चा आछे निकळे द रे। वा। संतती आछ घडाये द। हव। अतरा जर मांगली दे तो देव तम हमारी इच्छा पूर्ण करच। वा। पण आपण ऊ मांगानी। कोनी मांगा आपण। आपण? आपण ओसो जमरोच कोनी आपणेन। एक बाई रामराव बापू येतो जना। वा। जगद्गुरु रामराव महाराज। हो। रामराव बापू र। हा। जना पोरागडेर माई एक बाई रामराव बापू कन गी कच। वा। आणि ओतरा दूर बापू बेस। हा। आणि अतरा दूर ती बाई मनक्या धोक। वा, वा। जना रामराव बापून जान केरी कच। हा। बापू, हा। हम सारी घर खूपच काम कराचा। वा, वा। हम सारी घर खूपच काम खूपच काम कराचा। हव। हमार कामेन जोड छे। वा। हमार कामेन जोड छे। जोड छे। हव। अतरा मरमर कराचा, अतरा, हव। मरमर कराचा, हमार बाकीच फिटरी कोनती। वा, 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 वा। हमार बाकी बाकीच फिटरी कोनती। हव। जना रामराव बापू एकला सांभळो, सांभळो कोनी जुई। ठीक छे, के दिनो। हव। सांभळो। हा। पण सांभळो कोनी जुई के दिनो। वा। आजी ओन आटाव जुई जोरेन केरी कच। ठेरा, ठेरा बापू, के। हाव। खूपच काम कराचा। हव। सारी घर मरमर कराचा। हव। हमार बाकी फिटरी कोनती। वा, वा, वा। जना रामराव बापू कगासन को कच, आता ती न फिटरी हो तो म तार घर काम करू छू मान। बाकी फेडू। फेडू छू। हाव। संत आपणे घरान बाकी फेडेनी महाराज। वा। कर सत्संग हरि से प्यारे, नहीं तो फिर पछताना है। हाव। खिला पिला कर देह बना, इसी को भी आग जलाना है। जलाना है। वा, वा। तम हमारे सोबत संतेर संगत जर घडती विये, हाव। संताच्या संगती मनोमार्ग गती, हा। आकळावा श्रीपंथी येणे पंथे। वा, वा। साधू संत आपणे मनेन कधीतरी मार्ग दच। हाव। मनेन मार्ग दच। कधीतरी मार्ग दच। वा। मनेन सुधारणा दच। हाव। ही संतेर कृपा दृष्टी छ। वा। कारण धर्मगुरु प्रेमसिंग महाराज आपणे तांडेर माय आयो छ। आयो, आयो। पण आपणेन सवार प्रभाती काहीतरी सुधारणा करेरे सारू, वा। काहीतरी जगाडेरे सारू, हाव। काहीतरी के सारू आयच, वा। और काहीतरी वाते सांभळन लेला महाराज। ला, ला। काहीतरी वाते सांभळन ला। सांभळन लेला। वा। आणि जते लगू सांभळन लेवाळ छे। हाव। जते लगू सांभळन लेवाळ छे। आपणो देह कसो छ? हाव। पाच रंगेरो भुरिया मंगाई बाई मा। पाच रंगेरो भुरिया मंगाई बाई मा। ए, पाच रंगेरो बाई भुरिया मंगाई। नवनारो पखडा जोडाई। बोला, बोला। पण पाणी रोग मागो पाणी माई ए बाई बा। भुरिया मंगाई ए बाई बा। ए, पाच रंगेरो बाई भुरिया मंगाई। वाना वाना रो मरंग भराई। बोला, बोला। पण पाणी रोग मागो पाणी माई ए बाई मा। पाच तत्वेरो शरीर तम हमेन देव दिनोच। वा, वा। पाच तत्वेरो शरीर दिनोच। हा, वा। पण ये शरीरेन कधीतरी सद्गुरुरे संगतेर माई घाला। घाला, पाच घाला। रंगेरो भुरिया मंगाईये बाई, म सद्गुरु पतिया मनाई। वा, वा, वा। सद्गुरु पतिया मनाई। पतिया मनाई। वा। आपण सद्गुरुर चरणेर माई जावा। हा, वा। सद्गुरुर मार्गदर्शन ला। हा। जते लगू सद्गुरुर मार्गदर्शन लेवाळ छे। हा, वा। जते लगू ओंदुर वाते सांभळेवाळ छे। वा, वा। वो संत शिवावरुनी जाती। हा, वा। आणि दोन्ही बाजू उदरती कला। उदरती। हा, वा। आज आपणे प्रेमसिंग बापू ये तांडेर सीमेपर्यंत जर कोनी, वा। दोही बाजू उदर जाव। हवा, हवा। दोही बाजू उदर जाव। उदर जाव। हवा। आणि जते लगू आपण सांभळन लानी। हवा। जते लगू आपण सांभळन लानी। सांभळन लानी। जदाच कधी नी महाराज, कसेर उदारवी।